नमस्कार, हम संतोष कुमार रउआ सभे देखत तनी भोजपुरी 24 न्यूज। आज हम जवनिया गांव में मौजूद बने। पिछला दिनों रउआ सब देखनी है जा कि जवनिया गांव में अतना न गंगा के प्रकोप भइल हा कि पूरा गांव ही गंगा में समाहित हो गईल। लोग के बहुत नुकसान भइल। एजा सामने हो सब देख सकतानी, बंधा पे लोग रहे खातिर मजबूर बा। आ बहु लोग उजा रहता हई अभी रउआ सब देखत तनी जहाँ घर बनता, एजा से गंगा जी महज 500 मीटर दूर बड़ी। आ फिर भी लोग साहस क के न जाने का सोच के फिर दोबारा वही स्थान पे अपन गृह बनावे खातिर मजबूर बा। आई केकर बनता आ काहे एहिजा गंगा के मुँह में बनावत तनी जा, पूछाई ले लो से कि हाँ मतलब काहे इतना रिक्स लेता नहीं जा। केकर घर बनावत तनी जा? उमेश पड़े के। अब बताई है गंगा जी हतना नजदीक आ गई तो का करब, जाड़ के दिन बा, कुल लइका परिवार यही तेरी उघारे फुघारे रहत रही तो कैसहू बेचारा जुगाड़ जुटा के हो लोग के भेरी कुछ बा। कैसहू जुगाड़ जुटा के आई बनवाओ तलो कहत लो कलो तो कक द के हमनी के रही का भाई। हाँ देखी इहे सब के एजा घर बनावत नहीं जाए जवनिया गांव में। का नाम पड़ी राउर? उमेश पाणे। तो हे गंगा के मुंह में काहे खातिर फिर दोबारा घर बना दे? तो का करबो, थोड़ा बहुत दूरिए बा, ना बनी तो कहाँ रहबो। बांध पो जंगल में ठंडा के दिन आवता भाई। हाँ लड़का परिवार कहाँ रही सो। जवनिया में तो घर और पक्का के रहला न? वो तो गिर गई पहलका, हमारे फर्स्ट गिरल। अभी तो ओकर कुछ माने गिरल तो कुछ मुआवजा उजा मिलल कि ना रहो सबके? कुछ ना मिलल, ना दहाड़ के ना घर के। कुछ मुआवजा ना मिलल? कुछ मुआवजा ना मिलल भाई, अभी ले ना मिलल। काहे कंप्लेन रहुआ सब ना कहने कि हाँ हमारा कंप्लेन गइल, कहता लो जे आई सरकार बदल गइल भाई। अच्छा माने जवनिया गांव में पहिलका घर राउर गिरल आ बाकी राज तक मुआवजा ना मिलल? मुआवजा ना मिलल, सबके आ गइल, हमार ना आइल। तो बताई है घर बनाओ तनी कहाँ से बनाओ तनी सब? भाई ले दे के बनाओ तो आदमी कसहू खड़ा कर तनी। का करबो, कहाँ रहबो, बाहरी ऐसे घेराता। एजा से राकेश रंजन ओझा आपकी पारी विधायक बनले है भाजपा से। का लगता उनका पे विश्वास बा कि कुछ रहो सबको मदद करी है? विश्वास तो बा, बाकी अभी तो हो अइले ना। वोट खातिर तो आवते बा लो, बाकी ओकरा बाद तो ना अइले है गांव में। माने खाली वोटवा मांगे खातिर आवत रहे रोज कि ना? जीतला के बाद से एको ले कि ना? एको हाली ना अइले। अब उनके ऊपर के बाद देखो का करेले। हमनी के तो दिल्ली से आके उनको वोट मार देनी जा। 40 गो वोट तो हमारा घर से गइल बा। माने दिल्ली से वोट देवे खातिर आई रहने कि ना? हाँ जी। जीतला के बाद से एको हाली दर्शन ना दिलक? अइबो ना कइले। का खबर बा है गाँव के नइखे। अच्छा, घर भस गइला के बाद से कितना कष्ट बा रहे में? कष्ट 6 महीना से आदमी कम सहता, 4 महीना 5 महीना हो गइल। अभी तक आदमी दूसरा के घर घोर ले बा, कसहू कर्ज ऋण काढ़ के आदमी बनावता। अब का कइल जी? कोनो सरकार और से सहयोग ना कुछ ना। वोट मांगे खातिर आई लो दुआरी दुआरी, कुछ ना करी लो। जीत लोग अपन पेट भारी लो और पब्लिक के ना कुछ करी लो। हई घर बनवाओ तनी जा है गंगा जी के ऋण कर्जा कर के गंगा जी छोड़ी है तो छोड़ी है, ना छोड़ी है तो ले जी है। इहो अजी सब बोलो जो ना घरी गंगा जी बढ़त लिया तो ना घरी लोग अपन घर जेसीबी से भसवावत रहल हार वही जब बनवावत बसवनी है। ठोकर बांध के लोग भक मारत दिहल है कि ठोकर बढ़ा तो 10 करोड़ 20 करोड़ आइल, अपन अपन पेट भार के गइल लो। तब का करी लो? ठोकर बांध के तो ज्यादा घर ले गइल है लो। माने ठोकर बांधला से औरी भसल? हाँ और भसल, वही से भसल और काम ना करी लो तो का होई? हाँ काम बढ़िया कइल लो। बड़का मुंह देख देख के अपन पेट भार लिहल लो। इंजीनियर साफ करे आवत रहे, पूछे तो बताओ तो लो कि का होता नहीं होता। देखी एजा लोग के शिकायत बा कि चाहे विधायक केहू रहे, राजद से मंटू तिवारी होखस चाहे भाजपा से राकेश रंजन ओझा होखस, जनता के दुख केहू समझे वाला नहीं है।
सब लोग खाली वोट खातिर दौड़त रहला चुनाव से पहले। चुनाव बीतला के बाद से जौनिया गांव में केहू झांकियो मारे खातिर नहीं खिया, चाहे वो जीतल प्रत्याशी होखस चाहे वो हारल प्रत्याशी होखस।